आबि गेलै, आबि गेलै टूटलका पुल देखी के। दू तीन टा फोटो लेने हेतै, एक दूगो वीडियो बनेने हेतै। फोटो लेलकै, वीडियो बनेलकै, जैते घर फेसबुक में पोस्ट करी देतै आ वीडियो डाली देतै स्टोरी में आ बस चुपचाप घर में सुती। लेकिन पुल कहने टूटलै केकरे दिल में कोई हमदर्दी नहीं छै भाई, कहने टूटलै। फेर भियान होते देखते हे देखे रे हमरा मोबाइल में कते लाइक एलो छै, कते व्यूज एलो छै। लेकिन पुल कहने टूटलै ओ केकरे कोई गम नहीं छै, कोई गम नहीं छै। जाने छै तोरो ई खामोशी बुझ देली खुदगर्जी, एक दिन यही बिहार के बर्बादी के तमाशा यही आंख से देखतो। तो देखिए यही सब आंख से देखतो। देखो देखो भाई देखो, खूब देखो। कुछ नहीं कहना छै हमरा, कुछ नहीं। गली कोनटा में रहे के तोरा आदत पड़लो छो, गुलामी करे के आदत पड़लो छो। पहले रेडियो गुलामी कर लो, ओकरा बाद टीवी गुलामी कर लो, अब मोबाइल पर यूट्यूब फेसबुक ट्विटर के गुलामी करे छो। करो करो भाई करो, जे मर्जी करो, हमरा की छै। हमे तऽ यही ना बकबक करते ही लो छियै आ बकबक करते रहबै, केकरा कोन चीज फर्क पड़े वाला छै। करो, भगवान भी ऊपर से देखते हेते ना, ओकरो खूब हंसनी लगता हेते। हाँ खूब हंसनी लगता हेते, गोल्टी गोल्टी गसते हेते, कहते हेते कि वाह बिहार सरकार ने की पुल बनेने छै, जे कि बनैते बनैते दू बार टूटी गेलै, दू बार टूटी गेलै। कहने पुल बनले मालूम नहीं, और कहने पुल टूटले ओहो मालूम नहीं। अरे एकरा से बढ़िया तो पुल गली कोनटा में बच्चा ने बना ले छै, जे कि ओकरा पर सब मोटरोसाइकिल पास हो जाय छै, लेकिन उ नहीं टूटे छै। लेकिन ई पुल टूटी जाय छै। हाँ ई पुल तो दू बारी टूटी जाय छै। जाने छै मनीष भैया रिपोर्टिंग के जोर पर यह सब सच्चाई देखबे कोशिश करे रहे। कहने कि अपने बिहार में कोनो भी काम हुए, कोनो भी पुल बने तो एकदम बिल्कुल ठोस बने। कहने कि बुलक तो छे तो अपने से निक न रे, सरकार तो नहीं ओहि पर बुलते, वह तो अपना हेलीकॉप्टर पर ऊपरे ऊपर बुलै छै। के बुलते? अपने सब न बुलबे। के समझले ओकरा बातों के? आय के समझले? अरे उ तो अच्छा होले पुल अभी टूटी गेले, आ नहीं तो चालू होला के बाद टूटती है तो बता कत्ते जान माल का नुकसान होती है, कत्ते लोग मरती है। लेकिन याद रखियो यही खामोशी एक दिन बिहार का बर्बाद करी देता, करी देता कि बर्बाद हो चुकल छै, बर्बाद हो चुकल छै। कहे के तो छै कि बिहार में दारू बंद छै, के नहीं पिए छै दारू? कन्ने गली में दारू नहीं मिले छै। अरे पहले के रास्ता अब आरू दारू मिले छै। दारू तो लोग चाय या कोल्ड ड्रिंक जुकना सुबह शाम पिए छै। अरे बिहार के लिए केकरे दिल में कोई हमदर्दी नहीं छै, केकरे दिल में कोई हमदर्दी नहीं। की बुरले नठले की गिरले, कोई केकरे कोई हमदर्दी नहीं छै। कोई पूछे जाचे वाला तो नहीं। बाहर चल जाओ कमबै ले, बाहर में देखिए केना तोरा कहतो ए साला बिहारी इधर आ। कहने कहै छै साला बिहारी, वो साला बिहारी कह सकै छै, वो जानै छै कि बिहारी कते पानी में छै और ओकरा केना हमरा बोलाना छै। वो जानै छै कि बिहारी 2-3 महीना कमाए कमबै लए जैतै आ कमाए घर अयतै आ वही पैसा पीबी खा के उड़ा देतै। घरोमे बच्चा भूखलो रहलै कि खैलकै कि नहि खैलकै उ कोई गम नहीं छै, लेकिन ओकरा पेट में दारू जाना चाहिए। ईच के बिहारी के तो सिंपल छै, सोचा सकै छै कि पुल टूटला से केकरा कोन फर्क पड़े वाला छै? छै कोई फर्क वाला? हैं कोई फर्क पड़े वाला? जो फोटो लेबे करल जो स्टोरी पर डालिए, जो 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 को जो जो हमें तो ऐसे बकबक करे छी, बकबक करते रहबे। जो नमस्कार भैया, अगर हमरो बात बुरा लगलो है तो हमरा माफ करियो। की करबो, यही अपनो बिहार के सच्चाई छो।